अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल वीरन जी वस्ती ड्रामे में छा थींदो। 4 साल हाणे मुमल सां शादी करण में राज़ी थी वेंदो। छा मुराद शाह मीर खान जे मथां शक छो कंदो। छा रेस बिजार खण शमसू जे पोयां हथ धोई छो पवंदो। 4 साल पंहिंजे भाउ जी पलांद करण जे बजाय हू परेशान हूंदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहाणी ई अपडेट नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारा। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। मुंहिंजे यूट्यूब चैनल अमीर जमली खे लाज़मी सब्सक्राइब कंदा। तो सब्सक्राइब करण सां को मुंहिंजो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला वधाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। तो तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजी कहानी ई अपडेट जी तरफ़। साल जेको आहे घणो परेशान हूंदो। बानू उनखे चवंदी त तो इहो सुठो न आहे कर, तूं मुमल सां शादी करी हा, तूं उनजो दिलि छो ॾुखायो। साल चवंदो त भेण इहा मुंहिंजी मजबूरी हुई, मां पंहिंजी मजबूरी जी ख़ातिर मुमल सां शादी नथो करे सघां। बानू चवंदो तूं मुंहिंजे करे उन सां शादी करी हा, इहो तो सुठो न आहे कयो। मुमल जी दिलि ॾुखाए छॾी। मुमल जी मां ख़ुशियूं करे करे मरी वई, लेकिन उनखे तो ख़ुशियूं न ॾिनियूं। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदा त शाह मुराद जेको आहे घणो परेशान हूंदो। घरवारी उनखे चवंदी त छाजे करे परेशान आहे। शाह मुराद चवंदो त बसि मां इहो पियो सोचां त अमीर असांजो सॼण आहे या दुश्मन। अगरि असांजो सॼण हुजे त पोइ हर शइ वापसि करे हा, मतिलबु त असांजो सामान वापसि करे हा। फिर उन सां चवंदी त शाह मीर बि कुझु असां मक़सदु कढणु पियो चाहे, उनजे करे हुन असांखे हिते क़ैद करे रखियो आहे। हाणे तूं ॿुधाए त उनजो मसइलो कहिड़ो आहे। शाह मुराद चवंदो त अमीर उन सां जेसीं ताईं हू पाण नथो मसइलो ॿुधाए, जेसीं ताईं असांखे मसइले जी ख़बर खा बि न पवंदी। असांखे त इहा ख़बर न आहे त असां किथे क़ैद आहियूं। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त बिजार ख़ान जेको आहे शमसी जे पोयां हथ धोई पवंदो ऐं पंहिंजा माण्हू शमसी जे पोयां भञे छॾींदो, त शमसी जे पोयां लॻाए छॾींदो। पंहिंजे माण्हुनि खे हर हाल में चवंदो तव्हां हाणे होशियार थी रहिजो, अगरि तव्हां लापरवाही कई त पोइ इहो शमस तव्हांखे मारे छॾींदो। मां नथो चाहियां त तव्हां लापरवाही कयो। हा जेसीं ताईं तव्हां शमस खे ॻेले हितां नथी वठी अचो, तेसीं ताईं मां तव्हांखे उतां ते अचण जो इजाज़त कॾहिं बि न ॾींदुसि। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त अमीर जेको आहे रुखसार बेगम जो हर हाल में साथ ॾींदो। रेस खान बहादुर जूं पाणू पटराइण में इहे ॿई कोशिश कंदा। रुखसार बेगम अमीर खे सम्झाईंदो। तो उम्मीद त कहाणी आई हूंदी, तव्हांखे पसंदि असांखे ॾींदा। हाणे जात वरी तव्हां सां मिलंदासीं की नई वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।